और ख़न्नन मिंख़ा और अपन जियन धर्मेस गुसन ओन्द्रा और इन्ना चाला आयो झंडन की रूप नू इन्ना ई पद्दा नू प्रकट मनर की 21 दिन ईदचा और अक्कुन ईदनुम रई। से ले होरमर आयन ती आशीर्वाद होअर की काना रई। होरमर गही एड़पा नू, होरमर गही शरीर नू, होरमर गही विचार नू दव लेखा धर्मेस, चाला आयो और नम्है पूर्वज आर होरमर अक्कुन आदि शक्ति रई, आर नम्है पूजा, प्रार्थना, बिनती, प्रवचन और अम्म तुन्दोत और पूजा ननोत अदिन स्वीकार नना नेका और स्वीकार नन्ते हुए नमा गे दव लेखा जो समाज गही ना प्रचार प्रसार मना लगी आद मना नेका। तो इन्ना नम्है समाज नू सचमुच दव लेखा एक नना लगदस धर्मेस, चाला आयो खुद इन्ना झंडा के रूप नू बरअर की प्रचार नना लगी रई। तो दगे होरमर संगोन नाम तेलन एमसरोत, धरती आयोन एमसरोत, अदगी बाद नू सुरु ननोत। एमसरा होरमर। चोआ होरमर और मिलबअर की अनादि ननके ताकि और बढ़िया लगो। जय धर्म।